बिट्टू, बिट्टू रे। हाँ मम्मी जी। उठ बेटा, ले तेरे दादा ने भी उठा, चा पी लो। दादा। भाई। उठ ले। ओहो। वो कोनी उठे के, कौन सा है पे? ना पिताजी, वे कोनी उठे, ठाऊंगी ले उन्हें। राकेश। ले बिट्टू। ओ राकेश। अरे उठ ले ना, कुड़ाण होरी। मंजू। ए मंजू। दोपहर सी पड़े रहे हैं भाई, कौन सा है बता। मंजू ए। ए मंजू। ए खड़ी हो ले ना, चाले जा। हाँ। ना चाले जा। उठी कोनी के इब ताई? ना। बड़ा दी मेरे भी हाथ है। ले बिट्टू नै देखो। चिंटू, ए चिंटू, खड़ा हो ले। और देख, आज फिर से खाट में मूत दिया। देख ले, सारा भेज दिया इसने। सारा चोल दिया तने खाटिया। तू मेरे कना सुआ कर इसने। तू तेरे कना सुआ लिया कर। जा, बाहर मूत के जा कने। और मुँह धो के आइए। रोज धमकाऊं और फिर भी मूत दे है। तू मेरे कना सुआ कर, तेरे कना सुआ लिया कर इसने। सारा भेज दिया कुर्ता खड़ता। लो, चलो। ले। उठ ले राकेश और। उठ लेंगे, के तावल है। जगा दे उसने। कोई ना, उठ ले। ये तो बाने के रहेगी ना जी, बाने पड़ेगी उसने। ठीक। पाछे नहीं करना है, सोण दे आराम से। मंजू ने खड़ी करया कर, अच्छा कोन लागे, बाबू भी के सोचेगा, हैं? पड़ोसी पड़ोसी देखें, के कहेंगे? ये मैं बात कोनी, मैं आपे कर लूं सारा घर का काम, आराम कर लूं। खेलन कूदने के दिन से। यो तो मन्ने बेरा कर लेगी। फिर? मालक ने जगा करे, बराबर में काम सिखाओगे, लगाओगे, तड़के लोग उनको कहेंगे, देखनी है, हाँ, भी सुथरा काम करने लायक है, बेटा काम जैसा है क्या आपका? रहने दो। रहने दो। कैसे नहीं करया करे? कैसे क्यों होती इसमें? मैं तो तेरा भला ही कहूँ। चल। नहीं तड़के लोग तो कहेंगे, इसने किन्ने को सिखा ना पागा कर दी रही, आदमी का जूत बाजे है। किम्मे कोनी होवे, लोग ने बोलने क्यों है? मैं सारा काम करने लग रही घर का, बता इसने क्या जरूरत थी? चीनी इतनी क्यों गेर रहा है चा में? पड़गी। के पड़गी? जमा शरबत बना रखे इसका। पड़गी, के करूं? एकदम ते चम्मच छूट गया हाथ में ते। जाओ, दो चुटकी नून की लेके देना। ले आऊं, ले आऊं। जा। है ना? हाँ। ले आऊं, ले आऊं, मेरा कभी हड़े दे, ले पकड़ो, ये पकड़ो एक बार। नमन के। हाँ, मैं ले आऊं, ले आऊं। ये नंबर दे दे। पकड़ो एक बार। लिया है? हाँ, लो, ले आई। ये ले, इतना टाइम लगा दे, देख, आराम के साथ में आओगी। नमन। हाँ। ले। वो तो भी घणी मीठी। हाँ? घणी मीठी। ये मीठी, मीठी। 40 रुपये किलो आ बासी नहीं का। सर तो ये। हाँ। रोटी बनाओ, ले जाकर मत ही। हाँ, बना ले, रूम जगा दे, हुक्का मारते साइड खड़ी हो लेगा मंजू भी। मैं पाछे पड़े रहो सुन, काम करने दे, मजा करने दे। तेरे पाछे पड़्या रहूं मैं, पाछे रोज माथे सर हाथ रखे। पाछे 24 घंटे। मंजू ए। हाँ दीदी। आए बेबे, थोड़ी बखत तो उठ जाया कर ने। उठो थी दीदी, वो नो ले आपके देवर, पहले चाय पी ले। यो तो उठा कोनी, आ तेरा जेठ है, सवेरे का रोले करन आ रहा मन्ने। के करूं बताइए? ठीक है दीदी, कर लो। राकेश है, उठ ले तू भी, अब बेड पे पड़ा रहेगा। उठ लिया। उठ लिया, बेड ना छोड़िए। चप्पल तो घाल ले पायां में, हूँ आ गया उघाड़े पाईं चाल के। अर तन्ने न्यू बेरा खेत में चालना है, हैं? लामणी करनी है, बाजरा कुड़्या खड़्या है, अर तै सुन्ना होगी ना सोया कर। मेरा जाना जरूरी है क्या? अच्छा, के करा तू आड़े? हैं? चाल तो चाल पड़ा है फिर। चाल तो चाल पड़ा, मुंह धो ले साइड देखी, और दाती ठा ले, आगै नै। बखत तो छोड़ दियो मन्ने। हाँ। और तू रोटी राटी बना लिए। ठीक सै। यार, खेत में पहुंचा दी, रोटी लेके आ जाइए। हाँ, ठीक सै, चलो। आ जाऊंगी मैं, रोटी बना के ले आऊं खेत में ही। हाँ। पर दी दाती ठा के आ जाइए रे। नहीं बनते हैं। आए, जब तक के कही थी, अक सवेरा बखत उठ लिया कर, ना क्या उठना है, 10 बजे लग टोली पड़ी रहेगी, हैं? तेरा बाप नै नौकर कोनी भेज रखे काम करने खातर? उठ तो लई दीदी, बारी काढ दी उठ के। न्यू बारी काढ्या कर, तने 1 घंटा का बारी काढ दी ना, 6 घंटे बारी को निकल नू, हैं? ये झाड़ू बगा दे और जाके आटा गूंद ले। लगाऊं हूँ दीदी। होगी मांडे या। पोऊं ही, पो दे। आ तावड़ी हाथ चला लिए, किते बैठ जा जाके ने। सर फोड़ रखे मेरे तो जमा ए इसने। ए महारानी, भीतर बड़ के सो। हाँ दीदी। दीदी की बच्ची, तेरे तै मन्नै कही थी, रोटी फटाफट बना ले। बना दी दीदी, बना दी मैंने। बना दी? हाँ। 6 घंटे की तो रोटी लगी ना बना दी। तो तावले कर की बनाई दीदी, मैंने तो गैस पर बना दी। गैस तेरा बाप भरवा के जागा, तेरा चूल्हा कोनी दिखदा बाहर ने? आड़ै को थी, वार हो है जी, बना दी मैंने गैस पर, तावले कोनी। ये छे दूंगी उल्टे हाथ के कान के तली में, ठीक है? दीदी, सारा तो काम करण लाग रही हूँ। घणी ना चपर चपर करे, ना ले लेगी। तड़के ही उठदी तो लागी सारा काम, फिर भी खैस करी। भीतर जा सै के नहीं, बुलवा वाडी। अरे खेत में जाते वो रोले करेगा मन्नै। ओ तेरी के दाती, तो मैं भूल गई घर ने। ए बेलखणी, भैया है ना, खून पीगी मेरा। अरे सुणदा कोनी तन्नै? दाती भूल गई मैं, दाती दे के जा मन्नै। हाँ, ले दीदी, ले जाऊं। दीदी की बच्ची, पां तावली चला लिया कर, दाती के ना काट दूंगी मैं। तो आ गई दीदी लेके। 6 घंटे लगा दिए। इब बोली हो आप, इब तो आ गई लेके। हाँ, आ गई ना, मेरी बात सुन ले। मैं जा क्या हाथ मेरे? हाँ, मैं जा सूं खेत में। हाँ। अर बाबू आओगा, बाबू रोटी घाल के दे दिए। ठीक है दीदी। अरे घर का सारा काम होया पाणा चाहिए, मन्नै ये बता दी है। करूँ तो हूँ दीदी, तड़के की तो लाग रही हूँ। जब फिर भी आप मन्नै एकली नै तो खैस करी जाओ, सारे हो जिब तो किमे बोलो कोनी आप। इसे दूंगी, सारे दांत बाहर ना होंगे बोल के लिए। तड़के ही उठदी तो लागू सारा काम करने, एकली दिखदी जिब्बे लाग जाओ। जा सै के ना भीतर, बुलवाओ शामी। मैं बताऊंगी इसमें, देखिए, जब काम नहीं हो पाया तो। सारा घर का तो धंधा करी जाऊं, फिर भी गेल पड़ी रहूं सारे के सारे। किमे कोनी होया बेटा, तड़के ही उठती काम करण लागू सूं, फिर भी खैस करी जाऊं। किसे ने किमे बताऊं कोनी, फिर भी मेरा फायदा ठाई जाऊं है। सारा तो धंधा करूं घर का, फिर भी सारा कागज किमे का कोनी, गेल तो आई जिनकी गेल पड़ रही मेरा हाथों की। क्यों रो चाची अब? किमे कोनी होया बेटा। और चिंटू ए। बिट्टू, जा, तेरा दादा बोला है। किसे ने ना बताऊं तो मर, बता दूं तो मर। इनके बाबू ने बता दी, बेरा पाटेगा तो घर में रोला होगा। हाँ दादा। बेटा, रोटी तेरी चाची भी घलवा गई ने। दादा, मैं लाऊंगा। हाँ, तू लिया बेटा, जा। हैं? पापा, चीज कद लाओगे? तू तनख्वाह कर जा भी लाऊंगा। इब तू मेरे खातर रोटी करवा रहा बैठ की। दादा। हाँ भाई। चाची रोवा थी। रोवा थी? हाँ। की बात होगी? बेरा कोनी मन्ने तो। तेरे चाचा ने तो किमे नहीं कहा? मन्ने तो ना बेरा दादा। तेरी चाची ने किमे कहा भी कोनी तेरे आगे? ऐ, मन्ने तो ना बेरा, हम तो खेला थे कमरा में भीतर है। अच्छा। जब मेरी चाची रोंदी आओ थी। अच्छा। हाँ। की बात हुई भाई? की हो सके? छोरे ने तो नहीं कह दिया किमे? छोरा ही बेरा पाटा हो, किमे कह होगा तो। के टाबरां ने पूछांगे। लो बाबू, रोटी खा लो। भाई, रोटी तो मैं खा लूंगा बेटा। हाँ बाबू। क्या खातर रोवो थी? ना बाबू, मैं तो कोन रोऊं थी। अरे ये टाबर न्यू कहना री, म्हारी चाची भीतर रोवो थी। ना बाबू, कोन रोऊं थी मैं तो, खा लो रोटी। बेटा, किमे राकेश ने तो नहीं कह दिया से? ना बाबू, किसी ने किमे कोनी कही मेरे ती, खा लो तुम रोटी, खा लो। भाई, थारा घर तक कोई बेर आ गया, सब ठीक है बाबू, किमे बात कोनी करना, सब ठीक है, राजी खुशी खा लो आप, रोटी खा लो। न्यू तो भाई घेटी तो तेरा रोटी को उतरन है, टाबरां में भी भारेपण हो रहा सब आदमी। बेटा, न्यू कर, एक पानी का गिलास भर के ला। ले आऊं दादा। न्यू तो के रोटी की अच्छी लाग गई भाई, भेद पाटिया भी ना। पहले का पड़े हैं, इनका भी सुनाऊंगा कोनी, मैंने दुखी करने तो मतलब रखे हैं। आगे भाई। आगे बाबू। कितना करया? हैं? कितना काट्या? 1 किलो काट दिया। अच्छा। तड़के चूंड देंगे उसने। हाँ, चूंड की तड़के बांध भी दोगे? बांधना तो पड़ेगा गेले गेले। हाँ। बाकी मैंने सोचा पहला बांध दिया, फिर चूंड दिया। खुला में बढ़िया चुंड्या करें। ठीक है। छोटी मोटी सरटी छा जा। तड़के चूंड देंगे उसने, तड़के चूंड चांड के सुखा के इसने फिर कढ़वा लेंगे। हाँ, ठीक सै, इब न्यू कर, तू नहा ले। ठीक। और एक बार राकेश ने भेज मेरे धोरै। राकेश ने? हाँ। भेजूं हूँ। ठीक सै, जा, नहा नू ले। ठीक सै। हाँ। अरे राकेश है? ओ राकेश है? हाँ भाई। बाबू बोले, एक बार जा। ठीक है। के कहो थे बाबू? बेटा, एक बात बता। पूछो। साची साची बताइए सही। हाँ, हाँ, पूछो तो। साची बताओगा ना? हाँ। तन्नै टाबरां तै किमे कह्या सै क्या? टाबरां तै? हाँ। ना, मैं तो सवेरे गया था ना खेत में। किमे कह्या हो? तो मैं तो सवेरे खेत में चला गया था, तो मैं के कहूँ था? अरे थारै आगै आया हूँ। के बात होगी? ना, ना, बात तो किमे कोनी ने, बस चल कर ले काम। चलो फिर मैं नहा लूँ। हाँ, नहा ले। ठीक। अरे सुणै है के? हाँ, के कहूँ? एक बार भीतर नै आ। के कहो थे? मैं न्यू कहूँ था, बाबू के कहण रहा है? के कहा बाबू? बाबू न्यू कह, तन्नै किमे बालकां तै कह तो नहीं दी, मन्नै तेरे तै के कही है? ना, मेरे तै तो किमे कोनी कही। तो फिर वो झूठ बोल रहा है, इतना बूढ़ा माणस है। न्यू ही कहंदे, मन्नै तो किमे कोनी कही। ना, किमे कोनी कही। चल ठीक सै, मैं नहाऊं सूं, तू कपड़े कपड़े लेके आ। ठीक सै। हाँ, ये बाबू नै बता दी, इननै तो बेरा पाट गया, अर कदे घर में झगड़ा हो जाए दोनों भाइयां बीच में। अर मैं चाहूँ कोनी मेरे कारण घर में रोला होवे। तड़कै पड़ोसी भी तमाशे देखेंगे, घर भीतर खुंड बाजेगा तो न्यू सोचेंगे, अच्छा भाई भाई है, बाजा बाजण दे, या तो अच्छी बनी। माई। हाँ। आज मेरी चाची रोवै थी दिन में। रोवै थी? हाँ। चल ठीक सै बेटा, मैं देख लूंगी, जा खेल ले तू। मेरी तलाकण, बालकां आगै रोण के नाटक करके दिखावै सै या, हैं? भीत में दे दे मारूं, मगा के देख लिए तन्नै, तड़कै देखूंगी तन्नै। इन्नै एक बार खेत में जाण दे सवेरे, फिर बताऊं तन्नै। अर जी भर के रोइए, तेरे कितना रोया जा। दादा, चीज ल्याया कर तू। आज जाऊंगा सांझ पर। हाँ, काल भी ना लाया तू। मैं भूल गया, काल, आज जाऊंगा तो शाम में जाऊंगा। पक्का लाइए। हाँ, जाऊंगा दोपहर को उधर। हाँ, तो हमारे तरफ से दे दी, हम ले आऊंगा। अच्छी बात। हाँ। बुलावांगे। तू आड़े आंटी जाएगा के बे? क्या हो गया? खेत में कोनी जाना? जावां। इतनी वार हो रही है, देखिए। ठीक सै। तू तेरी माँ नै रोटी घाल ली, साइड दी खेत में जा। आ तेरे चाचा नै जगा दियो, कदे इबे सुत्ता पड़ा हो। ठीक सै। हाँ, न्यू कह साइड दी खेत में चलना है। ऊपर घूम के आया था। एक मजदूरां खातर गया था, कहने खातर। भाई, दो चार मिल जाएंगे ना, तो वो 3 किल्ले और सै ना, वो कटवा देंगे, साइड दी काट देंगे। साइड दी कट कराएगी, करे कोनी, राम दियो डालू कर चल रोज। हम ही चुंडाई पर लाग जाएं, हम चुंडी जाएंगे, लोग काटे काटे जाएंगे। ना, ठीक सै करो ना, सारी के कोनी। ठीक सै बाबू, कहूँ मैं उसनै, हो लिया। और एक काम करिए भाई। हाँ। महेंद्र वाला छोरा आया था, वो पंचायत हो रही है। हाँ। और मैं पंचायत में जाके आऊंगा एक बार। क्या पंचायत? होगी रहेंगी कोई गाम में। जाना जरूरी है के? हाँ, मैं जाके आऊंगा पंचायत में एक बार। चल ठीक सै, जा तो हम खेत में लिकड़ां। ठीक सै, जाओ खेत में। ठीक है बाबू। अरे राकेश है? ओ राकेश। हाँ भाई। खेत में कोनी चालना के? खेत में चलांगे, चलो। हाँ, मैं मजदूर कर आया हूँ, ठीक सै ना? कै करे हैं? छह करके आया हूँ। वो आगा काटे जाएंगे, आप जो काल काट के आए थे ना, उस किल्ले में जाने चुनने के लाग जाओगे। हाँ। ठीक सै, चलो फिर। हाँ, ठीक, दाती ठा ले, साइड दी। और तो लोहा भी खड़ा ही। सुणै है रे? हाँ। क्या मर गई था? के था? खेत में कोनी चालना, क्या ढील करी राखै तू? किमे ढील कोन्या, चालूंगा भी खेत में, आऊं थोड़ी देर में, चालो थाम भी। चलो। हाँ, तू चाल आगै, चाल साइड दी। रोटी बना दियो। ना बेटा, तू रहने दे। उड़ै गर्मी सारा दिन ना, गर्मी में कोनी खेत खातर जाया करै, थोड़ा घर आए रह। तेरा दादा कन, ठीक सै, तेरा दादा आ जाएगा, तेरे काके कन काम कुम करवा थोड़ा बहुत छोटा मोटा, ठीक सै ना? और तू फटाफट निकल के आ। हाँ, चालो थाम भी। टाइम लगा जाइए कदे। हैं? सीळा माथे रह जाया कर कदे। तन्नै कौन से दिन गरम देख लिया माथा? आओ मरो। रोटी लेके आ जी साइड दी। आओ, चल। देख के इतनी बार में सीळा माथा। जा रही है ये तो खेत में, बूढ़ा भी घर नै कोनी। या किसा ड्रामे करके दिखावै रो रो के नै। इब जाकर देखो इसकी छोटी भरूं जाकर बड़ी वाली। हाँ दीदी। तेरा ना मैं फिर ऐसा दाबूंगी यो। क्या हुआ था? क्या हो गया? तू न्यू बता मन्ने। बात का के रो के दिखावै तू? के बात कर गई? के रो देख, रो रो के दिखाऊं? इसा दाब दूंगी टेटवा यो। इसा करूंगी, इसी। समझ गई? रो रो के दिखाऊं, मेरे घर में रोऊं सूं। अरे भी तो सिर के ऊपर जा गया, पानी आ जाए। घर में ना बकवास करे, ठीक है? मैं बता धंधा बंद करूं कि मैं? घर का काम मैं करूं, घर का काम मैं करूं, खेत का काम मैं करूं। आप एक ही करो के सारा काम करूं हूं? क्या काम करे? मेरे गल पड़ी थी, किसे ने कोनी बेरा, उनका सारा हल कर दी मैंने, करे करे। घणी बोलेगी, घणी बोलेगी। आई सिर तो ऊपर जा गया पानी, आ जाते सारा बताऊं नहीं तो थे। क्या बताओगी, क्या बताओगी, क्या बताओगी? तेरी जो मैं गेली करी वो बताऊंगी। तेरी तो मैं चुंडी पकड़ कर इसी घुमाऊंगी, इसी घुमाऊंगी, समझ गई? आ जाते सारा ने बताऊंगी। चल, चल, सारा तो काम कर। चल, तन्ने मैं बताऊंगी। मेरी सासू घोड़ेगी। ये मैं काम करेगा घर का। बस कोई बैठ के नहीं है। हैं? सारा तो काम चल, बाप को लग जा, पता नहीं। नहीं बताऊं तो देख, इसे मामा बहुत दिन हो गए। चल पर मैं। सारा काम तो मैं सिर पर चढ़ी रही। बात जान गया हूं। फालतू ना बोले, ना देख ले, इसा शोर सा बन जमतरा। समझ गई? ये तो बांध ले बन नहीं आऊं, इतना आप सारी बताऊंगी आज। घणी, घणी बोल। हाँ, तेरे मैं बताऊं, ये तो बोलिए, हैं? ये बोलिए, ये बोलिए, ये बोलिए। ठीक से। अच्छा। घणा सिर पर पानी फेर लिया, घणे दिन हो गए मन सहन कर दिया। मैं बताऊं, कोई ना, मैं देखूंगी। आ जान दे बाबू नर जान, सारी नहीं बताऊं। आए बाबू, अरे मारी इसने मेरे। क्यों रे, अरे क्यों बाबू, इसने मारी। हाँ, मैं जानू सूं इसने मारी। नहीं। जा, उरे, रोटी ठा के मंगा ले। मारी इसने, मारी मेरे। जा, कहीं मंगा ले। मारी इसने। हाँ, काम भी करा ले भाई। काम कर ले जाके ने। ठंडा हो, सर, सर, जा। जा, रोटी ले जाओ, टाबर भूखे मर जाएंगे उड़े। ना। जाणू तो सूं मैं तने, तू किसी की सै, किसे के कारोबार चलावे सै तू? एक वो बस है, भीतर बड़ी बड़ी घुट घुट की रोई जावे सै, किसे ने बात ही फूटकी कोनी बतावे। अर तै ले और उसका रोज घोषणा बांध दे सै। देख ली तेरी माँ के सच्चर, हैं? एक तो तेरी चाची की सोर सी भर दी, और ऊपर तो आप पे रोण लाग रही है। देख, नए नए ड्रामे दिखावे तेरी माँ, हैं? काम का हाथ आपको लगाओ, सारे काम उस पर करवावे, और फिर भी वा किसी आगे कोनी बतावे। घुट घुट के आप पर रो ले बेचारी, बेचारी भीतर। आज तेरे पापा ने आण दे, आंधी में न्यारे न्यारे घेरूंगा, जब इसकी पार पड़ेगी बेचारी की। या ना बोलो शरीफ सच की हो गया। बिट्टू, न्यू कर, ते चाची ने बोल की ने, उससे तो बेहतर आ इनकी राड़ के ऊपर चढ़े से। बुला के लाऊं। जा बोल की ला। हाँ बेटा। हाँ बाबू। किमी तो पहले शक तो मेरे तो हो ही रहा था, और किमी यार मैंने देख लिया अपनी आँखें से। भाई सच में सच बता, थारी राड़ किस बात पर जाग गए थे? इब ताई तो मन्ने बताई कोनी बाबू, आज बताए दी हूँ। जिस दिन तै इस घर में आई थी ना, उस दिन के मेरा जीना हराम कर रखा है। वो तो बेटा मैं देखूँ हूँ, कई दिन हो गए, मैंने शक हो रहा था पहले ही। थारा जांदी कड़े करण लाग जाए, यो कोनी करया, वो कोनी करया, यो कोनी करया। आप देखो, सारा धंधा करण लाग रही मैं घर का। हाँ, देखो और आज तो बस मेरे ऊपर हाथ ठा लिया, देखा होगा आपने भी। हाँ, देखा है। और थमने देख दी तमाशे कर की तले पड़ गई। और थारे गेल तो चीज मंगा मंगा दूसरा कमरा में बैठ बैठ खावा, लेकिन मैं किमी भी कोनी बताई आप आगे। महा लोग तमाशे देखेंगे, घर की बेइज्जती होगी, लेकिन उस बात का इसने फायदा ठा लिया मेरा। कोई बात नहीं बेटा। मैं तो घर की इज्जत की खातर कोनी बताई ना, आज लग शर्मांदी ना, जितनी भी कही उतनी घुट घुट की सहन करी गई। ठीक से बेटा, ठीक से। न्यू कर, काम कर ले, आज उन आण दे राजेश्वर ने। ठीक से बाबू। हाँ, आण दे आज उन। बिटवा तो तेरी माँ ने बीमार कर दी भाई। आ गए। आ गए। अरे राजेश, उरा आ भाई। राकेश, चल उरा आ भाई। बैठ इधर। के बात होगी बाबू? भाई बात की होगी, थम अपनी न्यारी न्यारी कासण कर लो। क्या था, के बात है? बात की, सिर तो ऊपर का पानी जा लिया से। क्यों हो गया ऐसा? क्यों हो गया? अरे, के खेत में तो आए हाँ, न्यू नहीं पानी पात पी ले, ना बोले न्यारे न्यारे जो, के मतलब है? कि बात भी हुई, साफ भाई, पानी पात पी लियो। ले बेटा, पानी ले बेटा। हाँ, बता, के बात सी, मनसाई बात बता सर। भाई, बड़ली बोड़िया छोटली बोड़िया राखै सै तंग। बड़ली बोड़िया? हाँ। बात बात पर ताने मारै सै, उसनै पीटै सै बेचारी नै। पूछी थी हमनै भी उसतै, इसी बात तो किमे कोनी बताई। सारा तो काम करवावै। हाँ। और अच्छा। फिर जांदी आणी उसको कचोद मारै, और ऊन पैर पड़ै तो गुस्सा तै मारै। भाई, शक तो मन्नै पहले भी था उनके ऊपर। हाँ। भाई, इनकी राड़ सै किमे न किमे। अच्छा। बाकी आज तो मन्नै मेरी आँख्यां तै देख्या था भाई। आँख्यां देखी? के देखी? ओड़ की पर राखी थी छोटली बहू की, बड़ली बहू नै। बाबू, साची नहीं? और आंगन में घेर राखी थी। साची बात है? जमा साची, मन्नै अपनी आँख्यां देख्या था तो। सुन रे, हाँ। बहू नै ना छेड़ दिए। ना बाबू, कोनी छेड़ूं। कदे किमे कह दे नै। ना, ना, कोनी छेड़ूं, कोनी पींदा। सुन के? हाँ। तू न्यू बता, चाहवै के? मैं क्या चाहूँ थी, न्यू बता। इस बार बता। हाँ, बोल, क्या बात होगी? उस बुढ़िया क्यां तै मारे? मन्नै तो कोनी मारे। झूठ बोलै है? हैं? झूठ बोलै है? तो मन्नै तो कोनी मारे, कौन कह या बात है? मैं क्या करूँ, तू झूठ क्यां तै भाई? कौन तला मैं? नाटै। मन्नै कोनी मारी, जरूरी नाटै। मारो। भगवान की बताने की जरूरी थी। भाई, कोनी डट्या जा भाई? इब के करा, के करेगा? चलो, पानी पानी पीवांगे। क्या पानी पीणा सै, बौला हो रहा। फिर किमे हो लिया, वो तो हो लिया, क्या मारो, क्या भी? तू ना मार। रहने दे। रहने दे, ना मारो। साची बता दे। ना मारो। साची बता दे। नहीं, मार, भाई, इसको मार। मेरे बाबू है, क्या मारो भाई? इसका पहले इलाज जा तो ठीक थी। या मानो, कितनी नौबत कोनी और आज। इसका ही पाऊंगा थोड़ा बहुत खोट तो। इसका ही थोड़ी पाऊंगा भाभी का। सारा खोट है। अरे सारा खोट इसका है। अरे ठीक। अरे ये क्या कर दिया? मैंने माफ कर दे, मेरे पे गलती होगी। के माफी मांगे है? माफी तो मांगे, बुढ़िया तो मांगता माफी। मैंने इससे माफी मांग, माफ कर दो। कोई बात नहीं भाई, कोई बात नहीं। देख लेता है, देख ले। कोई बात नहीं। माफ कर दे, गलती है। ठीक है भाई, ये बड़ी माँ तो है, भाभी म्हारी माँ तो है। कोई बात। माँ ना रखे इसने। अरे ओ, इसकी कदर कोनी समझी। आज तक तेरी माँ पर मन्नै कदे हाथ नहीं उठाया था। कोनी ठा बाबू? और आज तक ठा लिया। मैं तो मजबूर हो गया था। अरे सुथरी ढाळ घर बसा लो। घर बसाने, बसाने के काम कर लो। घरे बसाने के काम कर लो। सुथरी ढाळ घर बसा लो। जब तक इसका नहीं लाग घर ने, या सुधरे कोनी। तो न्यू मारे फिर। और किस तरह मारूं मैं? अरे बाला। तू न्यू बता, आज की बात है कदे? है तरीके ही कदे? तो न्यू मारे। हैं? मन्नै घर में किसी बात करो ना फिर। अरे इसने क्या कर रखे, गेल तो अपने पासे। कोई बात नहीं, इसका वो तो लाग जा, खाम खा। ये लाग किस तरह का है? कितने कोनी लागे? कितने कोनी मरे यार? करो किमे हो लिया। खाम खा हाथ लगाने लग रहे। यार, थम भी सुन लो भाइयों, जो या कहानी म्हारे बीच में हो रही है, जो म्हारे इसने, दिव्या जी ने म्हारे इस मंजू जी के साथ की, हम चाहवां हां अर के या घटना किसी के घर में भी ना होवे, जो इनके म्हारे घर में म्हारे साथ हो रही है। इसी घटना अगर किसी घर में हो भी जावे, तो उसका एक ही सलूशन है कि एक दूसरे तै हाथ जोड़ के, पाँव पकड़ के माफी मांगो, तो घर बसे बसाए रह जाए हैं। और या कहानी किसी के बीच में चाल जा, अगर नया बालक घर में आ जा, तो उसने सपोर्ट करो, ना कि उसने इग्नोर करो। उस पर फोर्स, दबाव ना डालो कि तू यो कर, फलाना कर, धिगड़ा कर, मैं तेरी न्यू सूं। घर में जेठानी जो बड़ी बहू हो है, उसका सासू का भी दर्जा हो है, माँ का भी दर्जा हो है, माँ का भी प्यार दे सके छोटी भाण ने, और सासू का भी। इसी बात के द्वारा आगे आपने दिव्या जी बताऊंगी। क्योंकि बताइए। जो गलती मन्ने करी, वा गलती कोई भी मत करियो। जिठानी है, वो माँ का फर्ज निभावेगी और अच्छे प्यार से रखो छोटी दरानी ने, एक बहन की तरह या दोस्त की तरह या हर कदम पे उसका साथ देवे। जो मन्ने करे हाल इसके साथ, समझे कोन्या या तंग करी है, ऐसा काम मत करियो। यो एक नाटक था। और हमने तो अपनी कलाकारी करी है कि नाटक करके दिखाया है यो भी समाज में के कुछ हो रहा है। ठीक है, कोई गलत कमेंट मत करना, अच्छे अच्छे कमेंट करना। कदे आड़े भी गलत गलत कमेंट करने लग जाओ। जय हरियाणा। जय हरियाणवी।